तो नमस्कार दोस्तों, आज वालो वीडियो बहुत ही प्यारो और बहुत ही छोटो सो स्वीट सो वीडियो है। वीडियो लास्ट ताईं देख्या, बहुत ही मजेदार है। कंजूस सेठ और मुनीमा की कहानी है ईं मांई। पण वीडियो शुरू होने से पहले मैं थाने एक ऐप के बारे में बताना चाहूँ, जिको नाम है रम्मी सर्कल। इने खेल के थे पैसा जीत सको और इने खेलनो बहुत ही आसान है। और अबार थे रजिस्ट्रेशन करो तो थाने मिले 100% कैश बोनस। जियां के थाने दिखण लाग रह्यो है कि ग्राफिक्स इतनी सुंदर और क्लियर है, थाने सीखने में और खेलने में बहुत ही आसानी होसी। और इमें जीतेड़ा जका पैसा है, बे थे थारी बैंक हूँ या पेटीएम हूँ थे निकाल सको। और थारो जो ट्रांजैक्शन है वो बिल्कुल सिक्योर रहसी। और इने खेल के बहुत सा लोगां बहुत सा पैसा जीत्या है। तो थे भी खेलो और जीतो। ईं ऐप की जिकी लिंक है बा डिस्क्रिप्शन में देड़ी है। अब वीडियो देखो आगे। अरे जीम ल्यो, जल्दी करो। तू जाके गोदाम के मांई बोरा जचा दे। अरे तू भाई वो दुकान में सामान पड़्यो अस्त व्यस्त वो ठीक कर दे। अरे थे दोनों बा डिलीवरी की बाकी है नी, डिलीवरी दे के आओ, जल्दी करो। सेठां राम राम। राम राम, राम राम। छोरा जीमे है के? हाँ, जीमे नी। सूकी रोटी दे रखी है। अन कीं चोपड़ चापड़ दिया करो, सूका ही रगड़ो। चोपड़। चोपड़? चोपड़। चोपड़। चोपड़ आंगे जचे कोनी। आंगे सेठ को बैठे चोपड़। ले बता देख तू चोपड़। शरीर कोनी नी बिछांगा, खांसी हो जांगा और हो जाए। के ठा है, सूख रह्या है, चारूं एक सा ही हो रह्या है। अरे चोपड़ चापड़, तेरो काम कर, पंचायत ना कर, चाल। चोपड़ के चीज हुवे? कोई ताकत वाली चीज हुवे। जणे अपणा में ताकत है कोनी, आवे कोनी। जणे आपां सुकड़ा सा हो रह्या। चोपड़ बिना आपां काम कोनी करां नी। कोनी करां। कोनी करां। कोनी करां। जीम ल्यो, जल्दी करो, दुकान जाओ। म्हाने तो चोपड़ दिया करो नी, म्हे तो कोनी करां नी काम। चोपड़ दियो म्हाने तो। हाँ, चोपड़ ल्या देस्यां, हाँ। चोपड़ खातर क्यों यां करो? चोपड़ तो मैं ही बोले कोनी देऊंगा, थारे शरीर में जचे कोनी। चोपड़ ल्या द्यां, चोपड़ की के बात है? शाम ने ल्या द्यां आज चोपड़। हैं? आथण जीमोड़ा चोपड़ ले लिया। ठीक है, अब जीम के दुकान जाओ। चोपड़ ल्या देस्यां, जीम ल्या। अब चोपड़ सागे खास्यां। चोपड़। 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 सेठ जी, चोपड़। हाँ, ल्याओ। ए, चोपड़, चोपड़, बोलियो चोपड़। आगे। चोपड़ की के बात है? चोपड़ खातर क्यों लुखो खाओ, ल्याओ उन द्यो। चोपड़ द्यूं। खाओ। आराम खाओ। खाओ, चोपड़ खाओ। अठी पड़्यो है डब्बो, हैं? जीम लेणा बता दे, पाछो डब्बो मांई मेल द्यूं मैं। चोपड़ बारे मेलेड़ो ठीक कोनी, जीम लिया। चोपड़ ल्यांता ही स्वाद ही बदली गयो। अब आसी अपणा में ताकत है। अब बणसी अपणा बूकिया। कुश्ती लड़ूं मैं। अब मल्लू बण ज्या आपां। आओ। अरे छोरो, मैं थोड़ो बारे जाके आऊं, आणे में लेट हो जी, रात हो सके। ठीक है, जीम ल्यो और जीम के दुकान उठ जाओ। आओ। सेठां, घरां हो के? हाँ, आ जाओ। कियां रे? ठीक है, न्याल कर दिया। म्हारे तो शरीर पर चामड़ी आगी। कठे है सेठ, कठे आज? सेठ जी तो गांव गेड़ा है। गांव गेड़ा है के? चलो आऊं मैं, बाद ठीक है जी। अरे कियां छोरो? ठीक है। अरे रोटियां जीम ली के? आओ। अरे वो चोपड़ तो मैं मांई भूल गयो, आलमारी के मांई भूल गयो। रोटियां सूकी खाई ली? ना, चोपड़ ली। हैं? चोपड़ ली? कियां चोपड़ी? सेठ जी गए बारे, अर चोपड़ पड़्यो है मांयने, तू रोटी चोपड़ ल्या नी। हाँ, ल्याऊं, चोपड़ मैं चोपड़ ल्याऊं। चौपड़ गी। बी आलमारी आळे कुंटे क रोटियां रगड़ ली। एक दिन लूखी रोटियां कोनी खाईजे थारूं। हैं? तो ई वीडियो ने लाइक करया, चैनल ने सब्सक्राइब करया, कमेंट करया और शेयर करया और डाउनलोड करया रमी सर्कल, जके को लिंक वीडियो के डिस्क्रिप्शन में दिएड़ो है।